हो गे वो? आवत हंव, तुरते आवत हंव। बुलाती है मगर जाने हव कका, आप मन के द्वारा कॉल किए गए नंबर कवरेज क्षेत्र ले बाहर हे। हो सके तो कोरोना सिराए के बाद। आप टिकटॉक पे इतना फेमस हो रहे हैं। फेमस कहाँ पगली? हो रहे हैं, अगर फिल्मों में चांस मिला तो आप कौन सी फिल्म में काम करेंगे? फिल्म तो कोई भी कर लूँ, लेकिन मोला छत्तीसगढ़ी फिल्म करे के बहुत शौक हे। गुड, वैसे आपको रोल कौन सा पसंद है? अंडा रोल। मोर छत्तीसगढ़ के माटी, तैं भारत माँ के साटी, मैं तो अरे हाँ ना यार, अरे हाँ ना, अरे हट बे। क्या बोला बे? अरे हटबे का भैया, अइसे बोलत रहे हंव। आज छत्तीसगढ़ी भाषा बचा ली। खाना खा डरेस का? काबर, बर्तन मांजे बर आबे का? No, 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 no. अरे रे रे, कहाँ जा रहे हो? लॉकडाउन चल रहा है, चलो घर चलो। ये बेचारा खोरवा हे साहब, रेंगे नहीं सके, हॉस्पिटल लेगत हंव। साले पैटर्न लोगे। दरवाजा खोलो। कौन हो? हम पुलिस वाले हैं। क्या काम है? अरे, तुम्हारी बीवी का एक्सीडेंट हो गया है, वो ट्रक के नीचे आगे पीछे के पापड़ हो गई है। कोई बात नहीं, दरवाजा खोलने की क्या बात है, नीचे से अंदर खिसका दो। गुटखा के फैक्ट्री खोलहूं साले ला, थूक थूक के पूरा लाल कर दूं धरती ला। शरम तो आवत नहीं होही एको कन। गुटखा खाबे, ला दे महू ला। जब अतका दूर से मैं जाथों ना, रात के कहूँ दरवाजा ल खटखटाथों, दाई उठथे, "आगेस बेटा?" "आगेंव दाई।" जब पाँव परथों, "खुशी रह बेटा, अभी आत हस गा।" राजश्री धरे सको उठा। झन। कैसे? वहाँ मिले बर जात हो? नहीं, तोर बाबू के बारात में जात। भाई, भाई, हाँ? ये क्या लिखा है, बताओ ना। 10 रुपए दोगे तो बताऊंगा। ये लो, आप बता दो ना। 10 रुपए दोगे तो बताऊंगा। ये लो, अब तो बता दो। 10 रुपए दोगे तो बताऊंगा। कितना लालची है भाई। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? ये गली तनी जात रहे, टुरी मन लाइन मारे बर। क्या तकलीफ है इनको? ले साले ला छोड़। मारे नजरिया आन गाँव के, आन गाँव के टुरी मारे नजरिया, आन गाँव के। यात्रीगण कृपया ध्यान दें, गाड़ी नंबर 137 कासगंज से पीलीभीत पैसेंजर अपने निर्धारित समय दोपहर के 3 बजकर 20 मिनट। काय? कैसे करत हस? दिमाग खराब करत हो। का कर रे? मोरिया। ये फुग्गू, हाँ? ये फुग्गू, हाँ? कैसे एकदम हड़बीड़ हड़बीड़ जात रहे। भाई, उसको बोलो ना, लाइन दे। ओए, लाइन दे उसको। ये क्या कर रहा है? लाइन दे रहा हूँ। अबे साले, लाइन। देखिए, छत्तीसगढ़ के लोग इतने गरीब होते हैं कि सवेरे सवेरे लकड़ी को खाते हैं। मुखारी घसाथस सारा अंग्रेज के औलाद। मोरे सना ना ना ना। ना, बघवा हरे तइसे लागथे बे। नो हरे बे। भाई, मैं देख चुके हूँ बघवा। नो हरे ना बे, बेंदरा पीला हरे। देख के। ये सूते हे बे, ये दे सूंघ के जान डारहूँ, ये दे कान नान नान, ये दे हाँ, नाक। ये दई। अरे 30 रुपए में 4 किलो, 20 रुपए में 5 किलो, 5 किलो लेना तो कांदा ल खाओ। भैया, बॉयलर कुकरी के रेट एकदम कम हो गया हे गा। हाँ त? हाँ त सोचत हँव मैं बॉयलर कुकरी ला लेके ना पूरा खुला कर देथँव, तहन गर्मी में खाबो साले ला। हाँ, ठीक है। हाँ, हाँ, 50 किलो मोला। चल दाई, ठीक है, मैं कॉलेज जात हूँ। वाह रे कमचोट्टा, पढ़ लिख के का करबे रे रोगहा? वाह, पटवारी बनहूँ, भिखारी बनबे? ले दाई, रहन दे, मैं जात हूँ। त का कॉलेज अइसने चड्डी पहिन के जाथो रे? ओकर ले बने नंगरा नइ जातेस? होइस रे? होगे भैया, होगे। लेकिन पता नहीं का, कइसे मोरेच फोटो दिखत हे। हाँ, तेरे। वन, टू, थ्री। छत्तीसगढ़िया सबले करिया। अरे काका, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया बोलना है। हाँ, हाँ। ले तो बोल। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, छत्तीसगढ़िया। अरे दुर्गेश भाई, का खोजत हस? अरे यार, 10 के नोट गंवा गे यार, वही खोजत हँव। महूँ खोजे लागंव का? एक मिनट। अरे यार, दे हरा का यार, 100 के नोट? अबे मोर तो 10 के नोट गंवाए हे ना। ले ले।